जा बैटरी सो दम मलाई वाला आ गई हो गांव में एकदम ठंडा ठंडा लेके। बस रुक जा उतरा उतरा सीधे न उतर करिया के भाजो लोग नहीं की भाव जाई आवरो मलाई ले लो लोहा ले पीना ले जौन मन बटो ना से ले ला एकदम ठंडा ठंडा बस चोको बार के भाई नायका मलाई नहीं की भाव जाई के चोको बार के ले ला। अब बतिया बोला हमारा का कौन धंधा करी मलाइयो बेचेगी तबो ना हमरा माल के घर मिलल शादी बियाह भइल तरू को आगवा तनी औरी देख लेबे बा भेज कहीं हो जाई लास्टे जाते जाते ले हो मलाई आ गई भाभी भौजाई जे भी बा घर में हमार जाने मन जाने जिगर झील के टुकड़ा आ जाओ चोको रुक जा और बोलिए रुक जा जिगर जाने मन आ जा तोहार आ गई दिल के टुकड़ा मलाई लेके। रे बाप रे छोड़ा हो तोहरा चलते हम कौन कौन धंधा ना उठौनी। अरे कौन धंधा पहले तो गांव में हमरे आइल बड़ा ठीक बा तो धंधा बिगाड़ दिया से मंदा कर दिया से तुरंते तो मंडा के हमरा फेर नहीं थे कई गो धंधा बंद कर देनी इहो बंद हो जाई ठीक बा लेकिन तू बदला मत हम पता लगावत आ गई हम एकरा ससुरा में हमर जिंदगी बकस दे एक जगह ले तो तलाक करवाइए दहला वेजो से करवा देबा का हमरा के जिए ना देबो प्यार न कइले बनी जाने मन हम चाहत समझता नहीं तोरे प्यार के हम समझता नहीं लेकिन हमरो समझ मजबूरी काहे से हम अपने ससुराल में बानी ना नैहर में रही तो जबर बोलावत रह मिले खातिर तबर जइते रही हैं देखा नैहर ससुरा हम नहीं जानत हमरा के अगर जियत देखल चाहत रू तो तू हमरा के अपना ले देखो ऐसे मर जाए देखत रू कि तारा के खोजत हम मलाई बेचे लगनी फोटा मत बोल दिया मेरे साड़िया में पोटा ना लो रह रह दो मत रोवा चुप हो जा खोजत तारा के हम मलाई वाला धंधा स्टार्ट करनी लेकिन तोहरा दिल है कि पत्थर हमरा बुझाते नहीं थे। देखो हमरो दिल लेकिन का करबो हमर घर के माई बाबू के इज्जत रे एक जम बियाह पहिल का कइने फिर ओजो से तोरे चलते तलाक हो गल फिर बियाह भइल बेजो से मत तलाक हमर करवा जल्दी कुछ करा हमरा लेना त हम मर जाइनी केहू देखी गांव घर तक का कही सब तोहरे खातिर हम कइले बनी ना बोले ना तुमसे प्यार करला ना बहुत करेली अपन तो शादी करला ना नहीं के हो सकत काहे नहीं के हो सकत ई कोनो जन्म में नहीं के हो सकत तू अपन घर बसा ले लू अपन तू चैन से बाड़ू खुश ले बाड़ू ला हम मलाई बेचम तहरा खुशी में ही हमार अरे खुशी देख तू इतना अच्छा खासा पढ़ाई करत रह और मलाई बेचो तोरा हमरा चक्कर में देखलू कि हमरा कौन चीज के कमी बा लेकिन सब तोहरे ला उपयोले बनी धंधा हम का कहीं हो देखो प्यार तो हमहू तोरा से करी में लेकिन घर के आगे पीछे माई बाप बड़ा हमरा कंपनी हमरा बिजनेस हमरा मलाई के सबसे सुपरस्टार अपना जानू खातिर ले आइल बनी कितना दिन के सपना हमार पूरा भइल अब आज के बाद ई धंधा बंद अब बस हमार जानू मिल गई नहीं अब जाते हैं तो महादेव के हम यही बड़ा 5 किलो लड्डू चढ़ाई महादेव के 5 किलो लड्डू चढ़ा दिया और आइसक्रीम तू खा जा ना हम नहीं खाए फोन करबू ना हम जा जल्दी कोई देख ली जा जल्दी जा नंबर दे दो फोन और वो नंबर हो जाए जी नंबर अपन दे दो ए मम्मी जी चली तो तनी मलाई खदवाई ना हमरा के मलाई वाला कहां गइल हाय का बड़ा ई नंबर लेनी ही पैसा मलाई लेनी ही फोन पे करे खातिर मम्मी जी फोन पे करत ये नंबर फोन पे है ना ये पे फोन के नंबर ठीक बा आ गइल 10 रुपया ला हां देख ली कौन गैर मरद के नंबर देख खुनी हां देखलो तारा लोग हम आइए तो सटा सटन तो बहुत रहे हैं मम्मी जी जरूर फोन दीदी कोनो बात नहीं खे ना जी कौन मलाई लेम जाई धरी जी अपन मलाई अरे ना चाहिए अरे ना बेचे दीजिए कहां से मलाई बेचे खाती है हमारे दुआरी पर लइका पास राम रे राम कितना खिला लागे तेरे मलाई इहे के खइले बानी ली मलाई अपन ना त हम फेंक देतनी हम जाता नहीं अरे नतिया कहां जेबे वही फोन पे नंबर हनु फोन पे अरे पैसा डालल ई मम्मा में धैली है ना मोबाइल तनी अरे पैसा डालल फोन पे बता सच बता ये मुझे सच बता ठीक देख रे माई ठीक हाय देख कितना दर्द होता रे माई हाय देख हे भगवान हाय देख रे हाय तू लक्ष्मी की देख हाय फोटो ये देख भाई फोटो रे पहले के मोबाइल में रुक जा बस हटा बाबू।